ओम जातवेदसे सुनवाम सोममराति हितोनदहाति वेदः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसात्फलं तीं वैरोचनीं कर्मफलेषु दुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुदरसदरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिर्त दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान ब्रुवे भवातोकायतनयाय संयोः विश्वाणि नो दुर्गः जातवेदस्सिन्धन्ननावादुरितादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यविता तनूनां पृतनाजितगो सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात्सधस्तादु सनः परुषदिति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रत्नोषकमेट्योध्वरेषु सनाच्च होतानप्यश्च दत्से स्वाञ्चाग्नेतरवं विप्रयस्व स्वभ्यं च सौभगमायजस्व द्वाभर्जुष्टमयितो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरुणसञ्चरेम नाकस्य पृष्ठमभितं वसानो वैष्णवीं लोकैहमादयं ताम् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् ग्लास वंचुकोंడి नमो देव्यै महादेव्यै शिवायै हृदं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्पदां दुर्गे स्मृता हरसि भेटमधेशितन्तोः स्वस्ते स्मृतामतमदेव शुभां ददासि दारिद्र्य दुःखभयहारणिकात्पतङ्घ्या सर्वोपकारकरणाय तथार्थचित्ता श्रीवाराही महादेव्यै नमः पंचामृताभिषेकं समर्पयामि।